म्यूजिक बाय डीजे चंदन सलहा। कहिए से लगल बाटे मनवा अब की पाठ करे के, कहिए से लगल बाटे मनवा अब की पाठ करे के। माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के। ओम रिकॉर्डिंग स्टूडियो भेबरुआ चौराहा सिद्धार्थनगर। लहले लाल चुनरी लई दे जहाई के बाजार से, माई के चढ़ाई बहमहू बकी अपना हाथ से। हाँ हाँ लाल लाल चुनरी लई दे जहाई के बाजार से, माई के चढ़ाई बहमहू बकी अपना हाथ से। जोड़े जोड़े दियारी जोड़े नरियलवा साथ रखे के, हाँ हाँ जोड़े जोड़े दियारी जोड़े नरियलवा साथ रखे के। माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के। म्यूजिक बाय डीजे चंदन सलहा। नवमी में सातों बहिना आई है अपना गाँव में, डॉली है बसेरवा मैया निमिया के छाव में। नवमी में सातों बहिना आई है अपना गाँव में, डॉली है बसेरवा मैया निमिया के छाव में। अहिराया सोकावा के संघवा शुरुआत करे के, अरुण जवाब के संघवा शुरुआत करे के। माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के। कहिए से लगल बटे मनवा अब की पाठ करे के, माई रे हमरो मनवा करे नवरात करे के, माई रे